अउ मोर जान, तैं मोर बर सावन के उपास हस। अरे तैं जिहाँ कहिबे तिहाँ तोला घुमाए लेगहूँ वो। नहीं जी, तैं बता ना, जिहाँ कहिबे तिहाँ जाबो। अउ तैं मोर बर सावन के उपास हस, देख। ए आ ना जी, सावन के तीसरइया उपास हो गे मोर, मोला मंदिर घलो लेके नहीं जात हस, बरेंडी चढ़े चढ़े काखर में गोठियात हस, नीचे आ। अरे आवत हूँ वो बाई, ऑफिस के काम आगे त मैं कैसे करहूँ? अरे दू पैसा कमाहूँ तभे तोला रंग रंग के पहिराहूँ वो, मोर अनारकली। हव जी, महूँ तोर बर खिसियात रहिथों। ले झपकन नीचे उतर, मंदिर जाबो, उपास हँव ना मैं तोर बर। अरे आवत हूँ वो, देख कनिक अउ ऑफिस के काम ले ना, थोकन गोठिया लेंव त फेर आवत हूँ। ले तैं जा, मैं आत हूँ। हाँ, तैं बता वो, मोर चंदैनी गोंदा। फेर तोर बाई काखर संग जाही जी? अरे ओला मैं जलेश्वर संग भेज दूहूँ ना, तैं आ। कतेक बेर ले गोठियाही हा? अरे आ ना जी, कब के चिल्लात हँव, नहीं सुनाई देत का तोला? ए दे आ गेंव वो बाई, झन चिल्ला जादा। कब के चिल्लावत हँव मंदिर जाबो कहिके? वो ऑफिस ले फोन आए हे, त एकदम इम्पोर्टेंट काम हे। ले न तैं जा ना, मैं ऑफिस जात हूँ। आज भर नहीं जाबे त नहीं बनही, मैं मंदिर काखर संग जाहूँ? अरे ले ना, मैं जलेश्वर ला भेज दूहूँ, तैं ओखर संग चल देबे मंदिर। नहीं जावँव मैं ओखर संग, हम दोनों झन जाबो कहत रहेंव। अरे नहीं बने वो बाई, समझे कर ना। अरे दू पैसा कमाहूँ तभे तोला रंग रंग के पहिराहूँ का। ले न, मोला ऑफिस जावत हूँ। ले जा त, हव, ओ दरी लेगबे। हव, हव। ए भैया, कैसे हे वो भौजी? तोर बर एक दिन अपन ऑफिस ले छुट्टी नहीं मार सकय? कैसे करबे गा, आजकल वो बहुत बिजी रहिथे। दे जोड़ा नरियर चाचा। हाँ बेटी। देत माचिस महाराज जी। या भौजी दूध भैया हे का वो, कंट्रोल का चीज खवावत हे? बैगन। अरे दादा, ये मोर बाई अउ मोर भाई कहाँ ले आगे रे? मासम आवत हे रे। कैसे? यही तोर ऑफिस हे? मोला घुमाए बर तोर में टाइम नहीं हे, चमगेदरी घुमाए बर तोर में टाइम हे? ए, चमगेदरी झन बोल, बतात हँव। तोला बोलेंव का करबे रोगही? ऐसे चुंदी धर के नेवा देहूँ। दादा। अरे छोड़ा न वो, ए पूरा चार जनता देखत हे, छोड़ा, छोड़ा। घुस तो रोगहा। ए, 10 बज गे, बाई ह कैसे भात ला नी लावत हे रे, अकउहा भूख लगत हे। कब के कहत हँव मैं एक ठो स्कूटी ले दे जी कहिके, ओतेक दूर भात धर के खेत जाथँव, मोर गोड़ गोड़ ह पीरा जाथे, मोर तो बाते ल नहीं सुना। जा न गा, राजा मन के टिफिन ह पटकू ल अमरा दे गा। हव। काम बुता के बेरा म कोन फोन लगाथे? अरे आ ना वो बाई, कतका बेर आबे एती, अकउहा भूख लगत हे, अरे जल्दी आ। अउ लावत तो हँव, मोरे बर खिसियात हस, ओतेक दूर रेंगत जाहूँ त बेरा नहीं लगही, एक ठो स्कूटी ले दे कहत हँव, तेनो नहीं लेवत हस। ए दे वो भौजी, तुँहर टिफिन अउ पटकू ल कति बर रखँव? ओही तीर खटिया ऊपर रख दे न दउआ। एहू भौजी भारी पचर्री हे यार, अपन ह घर म बइठे बइठे खावत हे, मोटावत हे, एती बर हम घाम म सुखावत हन, अइसन म मरबे अब। कभी लावत हँव, मोर गोड़ हाथ ह पिराए लगिस, कंझट ए बर बिहाव, मोर ददा फोकट के मोर बिहाव कर दिस। अरे जल्दी फोन लगा ना राजा भाई, एती पेट ह भूख म सोकोर सोकोर करत हे। हाँ, लगात हँव। फोन ल नहीं उठावत हे। एक घाव लगा ना। अरे मैं नहीं लगावँव भाई, अउ मुही ल धमका देथे वो ह। चल बोहा मोला। ए दे जी भात। का साग लाए हस भौजी, भारी ममहावत हे। ए दे मठम जिमी कांदा साग तो लाए रहेंव देवर बाबू। ले जी, मैं तोला अपन हाथ ले खवावत हँव। देखे उदित भौजी के मया ला। चुप बे, तोर भौजी अपन हाथ ले खवाहूँ कहत हे, मोर तो पेट ह एक एक कौरम भर जात अइसे लगत हे। ले खवा, खवा। या एमा कहाँ भात हे अउ जिमी कांदा साग हे भौजी, सुक्खा गंजी भस ला धर के ले आए हस। अरे साला, तो अलगे फ्रॉड चल रहा है। वो धोखा से तो आय, भात वाले गंजी के जगह म खाली गंजी रख दे रहिसे, धरे रपटी म ही लेके आ गेंव जी। हाँ तो वो भाई, ले फेर जा। फेर जा? मैं नहीं जावँव ओती को। सुने हो यशवंत साहू भी एक आईडी उड़ा गे हे रे। हाँ। ए इंसान मन हे ना, का बतावँव मैं। देख के रे बेटा, ओती गली कोती मत जाबे गाड़ी मोटर के। देख तो कार रौंदा गे। कोन लइका के खिलौना रेता गे राजा भाई? चल तो ओखर बर हमन नवा लेके लाबो। कोन रोगही रोगहा मन मोर हाँसत खेलत लइका ला रोवा दिन। देख तो भैया, पुर्रुक लइका के खिलौना रेत के भागत गाड़ी वाले हा। अउ लइका कहूँ थोड़ा बहुत एती तेती करतिस त कहीं कुछ हो जातिस त। ए साले गाड़ी वाले मन देख के चलाबे नहीं करे। केहे हँव रे गली कोती मत खेल कहिके। ए रोगहा गाड़ी वाले मन के आँखी नहीं दिखे, मोर लइका गाड़ी रौंद कुचर के नाश करके चल दिस। हव, धीरे बांधे चलाही कि नहीं कहे? आवन दे मन ला वापसी म घेर के मारबो सारे मन ला। चुप बेटा चुप रे, तोर पापा ल कहिके तोर बर नवा गाड़ी लेवाहूँ। ओ देख आगे सारे मन, चलो छोड़बो। जा रे, वो डिक्की म सामान हे ना, तेला निकाल। कैसे बे, सोच नहीं चला सकत? लइका गाड़ी ह टूट गे, सारा। नहीं गा, वो तो सामान लेके गाड़ी चला सकता है। जा गाड़ी ला रे। दा, ए गा, हमन हा जानबूझ के ओकर गाड़ी नी टोरेन, जाने से कुंदा गिसे, त ओकर बर हमन नवा गाड़ी लाय ल गे रहेन। ए दे, ए दे गाड़ी, ए दे। निपोर जतका खिलौना नहीं हे, ओखर ले जादा तुमन मार मार के फुलो डरे हो। आ दादा। ले न, कइसे करबे, कभू कभू हो जाथे, खिलौना ल दे होता है, जा। ए, चल ना, चल, तोर आ बइठ, मोर ससुराल ले आबो। ओ दरी ओखर कपड़ा ल पहिन के गे रहेन, बेइज्जती करे रिहिसे, ए दरी अपन कपड़ा ल पहिने, अउ नवा घलो हवय। ले चल। हाँ, ले चल, चल आ बइठ। फेर यार, त विचित्र मनखे, ट्रैक्टर म कोन अपन ससुरार जाथे? अब ससुरार कोती ट्रैक्टर धर के आय रहेंव, त बैल धरत चल देथंव कहिके त, अब फेर कहाँ 10 घलो लाय बर आत रइहूँ। फेर यार, कब के ढाबा म मुर्गा खाएन, सुरता नइ हे, तोर ससुरार घर म खवाबे ना। अरे ले ना त पगला, अपन सास नहीं ससुर ला कहिके तोर बर मुर्गा बनवात हंव। ले त बने, ट्रैक्टर ला भगात ले, सबर नइ होथे। हाँ, हाँ। या, दमांद बाबू आहे? ले वो, चलो उतरा, उतरा, यही घर आय। निकलत नहीं रे चाबी ह। ए लवा पानी। पाँव परत हंव माँ। खुश रही। अब मोर सुंदरी कहाँ हे, नहीं दिखत हे? ओह तरिया नहाय बर गे हेवय। एहा कोन ए? ए मोर संगीता, बिचारा मन घर कुकरी चुरे नहीं त ससुरार म खवाबे कहिस त ला ले हंव। ले का होगे, तोर पापा ल कहिके मंगवा देथंव, लेवा हाथ गोड़ ला धोवा। हाँ। फेर तैं कइसे हस राजा भाई? ओ मोला पूछिस त तैं इंखर घर कुकरी साग नइ चुरे कहिके, कुकरी के लालच म आहे कहिके काबर केहे हस? अरे अचानचक री बोल पारे हंव भाई, ए दरी नइ बोलंव यार, चल। पाल। आनंद रह, खुश रह। बढ़िया, बढ़िया। कतका बेर आए? ए, जादा बेर नइ होय, अभी आए हन। ले का होगे बने हे बाबू कोन? ए मोर पड़ोसी संगीता हे, ठलहा रिहिस त ला ले हंव। अउ ससुरार म कुकरी खवाबे कहत रहे त मंगवाए हंव। ले का होगे, हमरे घर खा ली, इंखर घर नइ चुरे कहिथस त। ले आवा बेटा, खाहा, चुर गे। तैं तो ओला कुकरी साग के बारे म नइ बोलंव कहत रहे, फेर तैं काबर बोले हस? कइसे कइसे म कहि पारे हंव भाई, ले ना यार, ए दरी नइ कहंव। ए दरी बोलबे त फेर गलत हो जाही ना। ए लवा सब्जी रोटी। का करत ह गोय? तैं ह कब के आए हस? ए, आजे त आए हंव गा। अब ए ह कोन ए, भारी दबावत हे? ए ह मोर संगी ए, ठलहा रहिस त ला ले हंव। अउ ससुरार म मुर्गा खवाबे कहिस त ए दे मुर्गा बनवाए हंव। काहे बिचारा मन घर नइ चुरे गा, त एकदम दबा के खावत हे। है नहीं यार? मोर निपोर नइ खाय रे सारा, जब तक मोर मुर्गा खवाए नइ लास, तब तक मोर बेइज्जती कर देस। अरे खा ले न भाई, रुक ना यार, खा ले न यार, अब नइ कहंव भाई, खा ले न यार। मोर निपोर नइ खाय रे सारा, मोर बेइज्जती बस करात हे, चल तहीं खा। ले आजा, दू अंडा के आमलेट मोर बर बना। हाँ, होगे भाई। हवे तो हो गे, लेग। ए दे, अही मेर बइठे हन, खा पी के उठ के जात रहिबो, देबो पइसा ला। अरे नहीं भइया, पइसा ला अभी देवो, ओती बर तुमन खात पियत रहिथा, त फेर भुला जाव। कतेक झन के ला हम सुरता रखबो, पहिली पइसा ला देवो, ओखर बाद तैं जाबे। अरे दे दे न यार, आखिर देना तो हे। बन गया राजा। जलेश्वर, सौरभ भइया ल दू अंडा के आमलेट दे के आ तो। हाँ। अउ पीबे त? ए, दू अंडा के भुंजी बना रे। हाँ भइया। अरे चल ना, ओती बइठ। अरे रुक ना यार, दू अंडा के भुंजी बनात हंव। ए भाई, सिधाई से रहो ना, हमार दू ठन अंडा ल फोड़ दे। अबे, तैं हमला सिखाबे रे? तोर दू अंडा कतका होइस हे? सात दूनी 15 ना। देख कृष्ण, लगता हे 20 रुपया दे ला। अबे, पकड़ तोर 20 अउ अंडा भुजी बना के जल्दी दे। अउ कुछु बोलबे ना, सब्बो अंडा तोर मुड़ी म फोड़ दहूं। काखर मुड़ी ल फोरबे? अरे बहुत बेर होगे तुमन ला मेर कचर कचर करत। अरे जेन लेना हे तेन लो, चुपचाप निकलो, समझे? ए भाई, ये जादा बोलत। तैं हमला समझाबे रे? अरे तुमन एमे कचर करहू, तुमन ला समझाहूं। अरे छोड़ ना राजा भाई, अइसना हमन ला रोज के मिलत रहिथे। अरे तोला मारिस हे हा। ए ले, मार दे, का करबे? अरे सारा तैं मोर भाई ल मारे रे। जलेश्वर मार सारा मन ला। मोर भाई मारबे? छोड़ साले होवा। रे जलेश्वर, तैं पुलिस थाना फोन कर अउ एकर गोड़ ला धर के तीर। साहब, ये हमार चकरभट्ठा चखना सेंटर में लड़ई माते, थोड़ा जल्दी आ तो। अबे छोड़ ना बे सारा, छोड़ ना बे। ये बुलडोजर असन शरीर ला फरफटी ऊपर चढ़ावे बांची रे सारा, उतर ना रे सारा। कोने रे मोर कंधा ल धरथे साले हा? अरे पुलिस। ए, साहब, इमन बहुत दादागिरी करत रहिथे पी के, अउ अभियो घलो पिए हे, देख ना। थाना लेगे ला। अरे थाना झन लेग साहब, एक झन ला सोटे रहे नहीं, ओइसने ही हमला सोट, बहुत हुल्लड़ी करथे, बताई मन ला। हाँ, बने कहे। ए दादा, नशा उतर गे, मत मारन साहब, मत मारन गा, ए दादा। कतेकन पास राजा? ए दे बनेच कन पाए हंव, दू साग के। अरे एक साग ल बिहनिया खा लेबो, अउ एक साग ल रात कन खा लेबो। तोरे बने हे राजा, हमर जाली म तो पूरा लकड़ी पत्ता आवत हवय, मछरी के तो अते पता नहीं हे। तुहू मन अंते खेलव निपोर, तुहू मन पहा, ओमे फंसबे नहीं करत, अइसन जगह म लगाए हंव। ले बने खेल, थोड़ बहुत जादा फंसिहा त हमू एक आध साग के दे देबे। ले ना हव देहूं। ले चल सौरभ। ए सारा मन कउहा पावत, हमरे आगू म जाली लगा दे, हमर म एको ठन नहीं आवत निपोर, इखर जाली ल हेर के मेले लगही। कइसे राजा, भारी झोलत हस? अरे सब ऊपर वाले के कृपा हे भाई। अरे तोरो म फंसही ना हड़बड़ा झन। सब ल तैं आघू म फंसावत हच रे सारा, अउ तोरो म फंसही कहत हच। हाँ, फंसही, फंसही।